हाल ही में पता ही चलल कि जो टेलीग्राम के मालिक बाणे नु उ 106 बच्चन के पिता बाणे। आई कोनो मजाक ना ह। फ्रांसिस मैगजीन ली पॉइंट के इंटरव्यू लगले देले हैं तो एक्सेप्ट कैले हैं कि हम फेमस होके खातिर आ झूठ नहीं की बोलत, हमार साँचों में 106 गो बच्चा बाणे आ हम 1,40,000 करोड़ के संपत्ति के मालिक जौन बानी नु एकर वसीयतनामा भी लिख देनी अपना 106 बच्चन के। टेलीग्राम के जौन मालिक बाणे यानी फाउंडर और सीईओ पवेल डुरो, इनकर इहे का नाम बा कि हमरा जान के भाई खतरा बा, हमार बड़ बड़ देश दुश्मन बा, बड़ बड़ लोग दुश्मन बाड़े। ऐसे हम चाहतानी कि टेलीग्राम के जौन बाटे अनुशासन और रूल रेगुलेशन ओकरा से हम समझौता ना करी। आ साथे साथे इनकर इहो का नाम रहा कि हमार चूंकि 106 गो बच्चा बाड़े तो हमरा मरला के बाद कहीं आपस में लोग विवाद मत करे लागस लोग कि हमार टेलीग्राम और हमार इतना पैसा भइल। ऐसे हम वसीयतनामा आजे लिख देने ही। एक बच्चा के हिस्सेदारी लगभग 1100 करोड़ रुपया पड़ गई है। अब आश्चर्य ये बात के बाटे कि 106 गो बच्चा आखिर इनकर कैसे भइल। तो इनकर कहनाम ई बाटे कि हमार 3 गो पत्नी से 6 गो बच्चा जैविक बाणे बायोलॉजिकल हमार, आ साथ ही साथ 15 साल से रेगुलर बेसिस पर ये अपन स्पर्म डोनेट करत रहे हैं, दान करत रहे हैं। ओकरा से 100 से ज़्यादा बच्चा बाणे दुनिया के 12 अलग अलग देशन में। तो हमरा खातिर ई 6 गो बच्चा आ जौन स्पर्म डोनेशन से 100 गो बच्चा बाणे वो दोनों में कोनो भेदभाव नहीं है। हमरा खातिर सब बराबरे बाटे। ऐसे हम अपन पूरा धन सब लोगन में बांटल चाहत तानी। ऐसे हम वसीयतनामा लिख देनी, लेकिन एगो शर्त लगा देले हैं। कले हई कि 30 साल से पहले पैसा के कोनो जना नहीं ले सकत लोग, काहे कि वो लोग के संघर्ष करे के चाही, आपन पहचान बनावे के चाही, आपन स्टार्टअप शुरू करे के चाही, मेहनत करे के चाही, आ 30 साल बाद ही पैसा वो लोग के मिल जाई। टेलीग्राम के स्थापना 2013 में भई रहे और ई जौन बाणे पवेल डुरो, इनकर जन्म रूस में भई रहे। लेकिन टेलीग्राम के स्थापना के बाद रूस से विवाद के बीच इनकरा रूस छोड़े के पड़ गई रहे और अभी के समय में इनका यूएई या फ्रांस के नागरिकता बा, लेकिन रहे कहाँ पर, दुबई में।